ढंग की शर्म आवे तो सांस बंद कर, अपनी लुगाई ने इसी बात कहण लाग रहा, कोठा बना दिया, न्यू कर दिया, फलाण कर दिया। कोनी बेशरम, सर पै तै लत्ता कोनी उतरया मेरे। मैं को घटिया फालतू ना। आ तू। शर्म नाम की तो चीज कोनी, बेशरम बूढ़े, एकली बहू ने देख के न्यू छेड़्या करे। रेखा, ए रजनी, उरे नै आ बेटी। हे परमात्मा, अपनी दया म्हारे पै न्यू बना राखिए। बेटा, हाथ जोड़ लो, माथा टेक लो। सिर पे पल्लू तो ले ले, इतना सहूर तो होना चाहिए। अगर जोत बत्ती करें जिब माथा टेक के तो सिर पे ओढ़ना होना चाहिए। हरीश, राहुल, रे थाम भी माथा टेक ल्यो, होए नी हो के तैयार इब्बे? हाँ माँ, हम ही टेक लेंदे माथा, अर तन्नै टेक लिया, सारा ही घर ने टेक लिया, बड्डी तू है इस घर में। ए बेटा, बहुआं के आए पाछे थाम यू भी भूल गए अक अपना रोज का काम है जोत बत्ती करण का। कोई बात नहीं भाई, जब माँ कह रही है तो कर लेंगे पूजा, करें ही हैं हम तो रोज। अरे हम तो रोज करां हाँ, पर इनकी भी तो किमे जिम्मेवारी होगी, ये बाप संभाल लेंगी। क्यों खामखा टेंशन ठा रही है माँ तो? एक दिन में के जिम्मेवारी समझेगी? ए भाई, अपनी अपनी बहुआं धोरै बैठ जाओ। ले बेटे। हे विष्णु भगवान, महालक्ष्मी, मेरे घर पर सदा अपनी दया बरसाए राखिए, मेरे परिवार में सुख शांति रहे। ले माँ, थोड़ी घंटी ही तो बजा ले, आज बजाई ए कोनी। ले भाई, ले तू बजा। जीजी, यो क्या कर दिया तुमने? सारी सब्जी जला दी। तो मन्नै कदे अपने घर में करे नहीं राख्या था, आड़े शुरुआत तो कर दी। तो फिर मेरे ते बता देंदे, मैं बना लेंदी। तू किते तै मोल ल्याणी थी। के जला दिया है थामने? तू भी तो ध्यान राख सके थी ना, मैं दूसरा काम लाग रही थी तै। हे भगवान, ये सारी सब्जी फूक दी, थाम क्या करो थी? इसकी गलती है माँ, ध्यान ना दिया इसने। तो तू दे लेती ध्यान, रसोई में तो दोनों बड़ रही हो, कौन खाओगा इसने? तो मैं के ठा ली खड़ी थी, मैं भी तो काम लाग रही थी। अरे, या किमे करे ना थी। माँ, गलती होगी, बना दूंगी दोबारा ते। दोबारा तो बना देगी। न्यू बता, साग कोई फ्री में आवे है? तन्ने बेरा ना कितना महंगा हो रहा है, कितना होगा न्यू बगान खातिर? ध्यान रखूंगी माँ आगे तो। कान खोल के सुन लो दोनों जनी, जो भी काम करोगी ध्यान ते करोगी, सुथरा साफ सुथरा करोगी कती। देख रसोई में कितने कासण खिंड रहे हैं, हैं? दोनों जनी आड़ा मैडम बणी खड़ी हो, न्यू तो देख लेंदी, एक जनी सब्जी बना, एक जनी बर्तन मांज लेती। तो बर्तन झाड़ू खातर तो आप किसे ने लगा ही सको हो। तो थारी के मैं पूजा करूंगी फिर? माँ, मैं कर दूंगी अपने आप, थम टेंशन ना लो। बोल, या मन्ने नू सिखाओगी अक झाड़ू पोछा आली ला ले? ये मैं एकली करया करती आज तक, इब तम दो दो बहू आगी, इब थारे आगे झाड़ू पोछा आली लाऊं। रसोई में मन्ने कदे भी उघाड़े सिर नहीं दिखनी चाहिए। सारी चीजां में बाले बाल हो जाए, कौन खाओगा? अक सहूर ना दे रखा तेरी माँ ने तेरे तै। इतनी तमीज तो होनी चाहिए। अब धोरै खड़ी हो तो कम से कम देख तो लो सब्जी ने, अपना ढक्कन फरी होगी दोनों जनी। माँ, बना दूंगी, 5 मिनट लगेगी बस। अरे, इस घर के कानून सीख लो। सुबेरे उठो 4 बजे, बखत तै नहा धो के जोत बत्ती करके उसके बाद रसोई में बड़ना थामने। तो जोत बत्ती तो 8 बजे भी हो सके है। 8 बजे होगी तो फिर खेत में कोड बजांगे, कोड पे ड्यूटियां बजाओगे छोरे? ठीक है माँ, हम बना दिया करेंगे। अक सारां ने घरां बिठा कर रखोगी? थोड़ी बहुत रह रही हो तो इन्हें खुरच कर मांज धो ल्यो, और दूसरी बना दे बढ़िया ही। के सब क्याहें की आं भरण लाग रही थी, तू ये करिए, मेरे बस का ना है। अरे हरीश है। हाँ बाबू। भाई तो ब्याह निमट लिया, थोड़ा जाके वो हलवाई पलवाई है, टेंट आले का इनका हिसाब किताब करे, वो सुनार का उनका तो मैं कर आया सूं। सारा का हिसाब कर दिया। हलवाई के रख रखे 5000 रुपये, एक सिलेंडर कम हो रहा है, गैस की भी मारा मारी चल रही है, और वो भी पीसे फालतू जोड़ रखे इसने गैस के। इतना सिलेंडर नहीं पालेगा, इतना कौन दूं पीसे? ना, यो तो ठीक सै, फिर उसतै अच्छी ढाल पूछ ले नू के भाई, सिलेंडर ने खा के गया, धरती निगल गी के उसने? पड़ोसी अपने इसे कोई कोन्या, ठा ले जाएगा सिलेंडर ने। के ठुआ दिया? हलवाई भी कोन्या इसा तो। पर बाबू, जिम्मेवारी तो सही बने थी। जवाबदारी चाहे उसकी, एक एक सिलेंडर खाली होण दे भीतर कौन पकड़ाया और कौन संभालेगा उरे? जिब तो ये दोस्तां में पार्टी करदे हांडे गए, मन्ने कही भाई अपनी चीज संभाल ल्यो, अपने वो घर आला दरा भी ले गए गेर के टेंट आले। तो ब्याह बाड़े में पार्टी तो चाल जाया करे, मेरे तो नू समझ में नहीं आई बाबू, इस तै ठेका दिया काम का, जिब के गैस के भाव तेज थे, इब भाव तेज हो गए तो इसने अपने पीसे फालतू मांड दिए। तो इनका यो ए तो काम सै, अक पहले रेट किमे लाओ सारे, इन्हें काम मिल जाए ना, काम अगले घर न जा ले है, फिर और किमे जोड़ने लाग जाए हिसाब किताब। इब वा बात कही तो बोले मेरा घर तै लागेंगे। और पाछे फिर बदनाम हो अगला मालिक, अक मालिक टूचा, पैसे कोन देंदा। इब इस पंचायत ने तो बंद कर दो, पहले मेरी सुन लो। रसोई में जाके देख उन बहुआं ने के सांग कर राख्या है। पहली रसोई थी, सारा साग फूक के धर दिया, अर वा बड्डी बहू बेरा के कह है, अक नौकर ला ल्यो, झाड़ू पोछा रोटी आली, म्हारे पे काम ना बने। क्यों, दो दो बहू रही घर ना, इब भी नौकर लाना पड़ेगा? तू रही, क्या खातर लावा है नौकर? तो उनने कोई सिखावा ना या बात है, मन्ने कही ना, अक और ढाल लखावे थी मेरे कानी भी। तो कोई ना, नई नई आई सै, बालक हूँ सै, समझा दिए उसने, हो जाया करे गलती। अरे भाई, बहू ने कह दिए, न्यू कह सिर पर लत्ता रखेगी रसोई में बड़ेगी तो, सारी चीजां में बाल बाल हो जाए, कौन खाओगा रोटियां ने? कह दूंगा माँ, ऐसे ऐसे ढाला पड़ेगी, बे एकदम तक ऊकर बाला पन लगा दूंगा लत्ता कर ले। वो छोटी ने भी तो कर लिया कंधे के साथ। अब वा भी कर लेगी, कोई बात कोनी। कोई ने, समझा दिए उन्हें अच्छी दाव। ये छोटी छोटी तकरार ये तो चालू कर देगी ना, फिर वो बद्दी बद्दी घणी बध जाएगी। भाई, न्यू बधेगी तो बधेगी, फिर जो काम है वो तो बताना पड़ेगा, जो ना आंदा वो भी समझाना पड़ेगा। अरे तो बेनोन, माड़ा आराम तै समझा लिया करे, प्यार तै समझाओगी जिद्दे मानेंगी ये, नू ताते तावले होया तो काम ना चाल्या करे। स्याणा, घणे प्यार तै बोलूंगी ना, ये सिर पर चढ़ के नाचेंगी मेरे। तो तन्ने तो आंदे रेल बनानी चालू कर ली। ए माँ। और जब वह तेरे सिर पर खेल गई अच्छी दाव, फिर कित बनेगी? न्यू कुकर खेल जाएंगी, घर के काम तो करने पड़ेंगे। कोई बात कोनी। जा भाई, तू संभाल दे रे, इनकी तो लुगाइयां ही नुए चाले जाएंगी। और उड़ा जावे ना, अपना दरा लिया, ये पछाण कर ना। इंस्टाग्राम की रीच भी घट गई मेरी तै, कड़ा फंस गई मैं इनमें। एक रील बना लूं आज। ए, आजा। हाँ भाभी। रील बनावांगे। हाँ, रील बनावांगे। अरे किसी ने देख लिया ना तो रोला हो जाएगा। गलत काम थोड़ी करा, हाँ, रीलें तो बनावा, हाँ। आजा, कुछ ना होवे। भाभी, तन्ने कोनी बेरा बाबू का। फिर के कहोगा बाबू? फोन में अपने घर में रील बनाने में कोई दिक्कत कोनी होया करे। रहने दे, ये काम अपना घर का ही कर ले। घर का के कर ले, ले तू मेरी बना दे ते। मन्ने ना सुनवा दे भाभी तू। कोनी सुनवाऊं, ले ना, बना दे ना। भाभी, संभाल लिए फिर। ओहो भी, क्यां ती टेंशन लेण लाग रही है? मैं कहूँ हूँ ना, अपने आप देख लूंगी, बस तू मेरी सुथरी सी रील बना दे। चल, चला, बना। भाभी, बाबू ऊपर है। कोई बात कोना, मैं कहण लाग रही हूँ, तू चालू कर। ठीक है, ले। देख देख के जान सी जान का डंडर ठारे सी। किमे शर्म कर दो छोरी, न्यू भी देख लिया करो, कोई बड़ा छोटा घर न सै। सारी रील की ऐसी तैसी कर दी, बाद में भी कह सका था या बात, कोई मतलब है? तेरा तो बेरा नहीं भाभी, पर मेरा बेरा नहीं क्या हाल होगा। तन्ने कोनी बेरा बाबू के स्वभाव का, जमा करड़ा है। हे भगवान, आज तो बेरा नहीं क्या होगा, तेरी वजह तै मेरी और मार कटेगी। कुछ भी मतलब, के कर सका रूं भी, अपने आप देख लूंगी मैं। मैं ना काटती झाड़ू भी, रीलें बना के आज तो। पहले कुछ कहूंगी और पीछे लेन देनी फिर कुछ बोल देंगे। कित गड़ रही थी? मैं तो काजल की सिलाई देख आई हूँ, फोन आया था। सिमाइया गए लागी रही है, घर में ना संभालिए। के हो गया इब इसा घर में? बा बडली बहू लाग रही, वो खोसड़ा लेकर हाथ में 76 करण। कवा तो इंदर तो कोई मन्या फिर। अरे स्याणा, मन्ने तेरे तै बताई नहीं थी। मैंने न्यू कहा ना, अक बेटी ने ले जामदी ने और बहू ने ले आमदी ने। तू न्यू कहा था, अक सिर पे ना चढ़े इनका। अरे तो छोटली की कहूँ था, वा तो काल आई थी। मन्ने के बेरा बडली इतने 76 करण लाग रही। न के तो समझा दो, और जब मैं मेरे आली पा गया ना, मैं समझाने लग गया, फिर अच्छी नहीं होगी। डांट लेना इसने। भी दो चार डांट थामे ला देंदे। अरे गले वाली रिंगटी लाग रही, उसने भी शर्म नहीं आई, उन्हें बेरा को लिया क्या कर देगा बापू। फिर धमका देता, बता, मेरे ऊपर सारा तो उतारन लाग रहा है। बहू तो मैं कहंदा सुथरा लागूंगा। अपनी उसने तू ये समझा सके सै? ठीक सै, मैं समझा दूंगा, गाल में खामखा ही कोई सुनागा, न्यू कहेंगे, "काल तो ये ब्याह के ल्याए थे, आज ये बहुआं की चुगली लाग रही।" हाँ, तो कब मैं ऐसा करे, तू गाल में सुनवान के? कोई बात नहीं। नहीं, ते खदी ते तेरा पूंजड़ा कड़ पर बाजी पाओगी, कदे किते, कदे किते, घर ने को संभाल देना। फोन आ रहा था, वा न्यू बोली, "मन्ने किस्त भरनी है, ताई तू पीसे दे जा सिलाई के।" सूट नहीं सिमाए थे ब्याह में। मैं थे थारे 74 पूरे ना मरने भी थाने समझा दे उसने। ठीक है। वो ससुराल इधर कितनी है, पर कह दे, हाँ, दे जाके डक, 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 डक। माँ, मन्ने के कर दिया? और के करोगी थाम, हैं? दो चार दिन पहला गाड़ी में तो, इससे पहला तमने रील बनानी शुरू कर दी। एक कुछ तो शरमा लो बेशर्मो। यो ऐसे कर रखे थारे माँ बाबुआ ने, हैं? और गलत काम करोगी और सुनूंगी मैं। न्यू चाहो के म्हारे धणी बीरां के बीच में रोळा हो जा। तो मन्ने तो माँ ही सा कि मैं करा भी। और के करेगी तू? हैं? न्यू बता के करेगी तू और? कितनी बार मन्ने न्यू समझा रखी है, बिना कहा काम कर लिया करो, एक भी काम सफाई का नहीं करती थम, हैं? सारा काम पड़्या, तू आड़ै आके ना, और इसके गेला खेलण लाग रही है। माँ, इबे बाहर का काम निपटा के आई थी, इब मैं कमरा साफ कर दूं। हाँ, बाहर तो बड़ी जना तूड़ी की गठड़ी तारी थी, इन्हें साफ कर दूं। साफ करा थी, तू तो बैठी थी। जिब तो तेरी माँ न्यू कहती, मेरी बेटी ने तो बहुत काम आवा है। ए बेशर्मो, थोड़ी बहुत शरमा ल्यो, हैं? क्यों म्हारी नाक कटवाओ गाम में? जै थमने रील बनानी थी, इतना शौक था तो किते बम्बे जा, क्या करवाओ है? माँ, मन्ने कद रील बनाई है? मैं तो सुबह की काम में लाग रही हूँ। आज उसने बनाई करके तू बनानी शुरू कर देगी। कदे कुछ नुकसान कर दे, कदे कुछ नुकसान कर दे हैं। थोड़ी बहुत सोच हिसाब ना, हमने न्यू बता दे, अक पढ़ लिख के खो रखा सब कुछ। ठीक सै माँ। ठीक सै नहीं, आज तो मैंने देख लिया, अब आइंदा या हरकत नहीं होनी चाहिए। मेरे बस का नहीं है कुत्ते की ढाल भौंकना थारे गेला 24 घंटे। और भी न्यू सोचेंगे, अब बहू के सिर पर चढ़ी गया। मैं न्यू कहूँ, मेरा तो एक दिन की बहू नहीं आई, सोचा था के हो गया के मेरे जी ने। मैं ले आवांगी दो दो बहू, सारा काम आप संगवा लेंगी, बोलण की जरूरत ना पड़े। फिर आड़ै थारा काम करे, मन्ने दोबारा करना पड़े। अरे सुणन के लाग रही है, चाल। काल भी बिना छाणे चून की रोटी पो राखी। भगवान जी, मेरी के गलती है? जिस तरह माँ कह है, सारा काम करके देण लाग रही हूँ, फिर भी उनमें कमी निकल जाए। इसा के करूं जिसतै माँ राजी राजी रहे? कूदण कादण की सोच रही सै के मैं? क्यों सोचूंगी मैं कूदण की? बेरा कोनी कि मैं घणी गंभीर होई खड़ी है। तो थारे घर के जिसे हालात हैं, उसा तो होना ही पड़े। देख, तन्ने म्हारे घर के हालात का बेरा पाट गया ना, इब इनके हिसाब से रह ले तू। क्या रह लूं उनके हिसाब से? ब्याह ते पहले तू फोन पर बात करया करता, के कहा करता? रेखा, तू आड़ै आ जाएगी, तन्ने क्याहें की कमी महसूस ना होवे, तू राज करेगी, म्हारे घर के बहुत अच्छे हैं। कितना अच्छे हैं थारे घर के? तो फिर किस चीज की तन्ने कमी है? राज करण लाग रही है, बढ़िया खाण पीण लाग रही है, बाकी ये फालतू के जो चोचले हैं ना, ये अपने सेल्फी लेना, रील बनाना, ये छोड़ दे। अच्छा, ये चोचले हैं? मेरा बाबू ने पसंद कोनी, क्यों मन्ने घर तै कढ़वा तू। मेरा पैशन है यो। अरे यार, क्या पैशन होता है यो? के फायदा इससे, बताइए? खामखा मलंग पड़े पड़े देखे जा खाटां में, तू ढूंढ के मटका, बता, अच्छी बात है यार? ब्याह तै पहले तो बड़ा देख्या करता तू और कह्या करता, बहुत बढ़िया रील बनावे है तू तो, इतना ढूंढी मटकाने दिख गए। अरे मैं तो तेरा आदमी हूँ, 100 बार देखूंगा। जिनकी काकी लागे, दादी लागे, वा कुतेड़ी भी देखे तो नाचदी ने, शर्म आ ले किमे। तो नाचना गलत होवे? पहले तो न्यू कह्या करता, भाई बहुत सुथरा नाचे तू तो, तो एकेडमी में जाना चाहिए, तन्ने तो सिखाना चाहिए। अरे तन्ने ये भूंडा लागण लग गया। खामखा घसिया मारे है, रहण दे तू इन बातां ने। तेरे बरगी लुगाइयां ने ना, ये रामलीला आले काम में करवा दिए, गुजारा हो जाए बेचारा का। मेरे बरगी लुगाइयां का मतलब के है? तू मन्ने ला के रहा, समझण के लाग रहा, मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही। मैं तन्ने मेरी लुगाई समझूं, इसते फालतू नहीं समझदा तन्ने मैं घंटा। और जो मेरा बाबू कहेगा, न्यू रहना पड़ेगा, बता दी चलती बात है। कोना रहूं। क्या तो कोनी रहा तू? तू राख के देख ले। मैं न्यू कहूँ मान जा, खामखा में एक बार हाथ आ गया ना, फिर हर बार उठा करेगा यो हाथ। तू पांच आंगली बढ़ा के दिखा दे, इतनी हिम्मत क्यूकर होगी मेरे तै या बात कहने की? ठीक होगी हिम्मत। क्यूकर होगी रे? तू मेरी मानदी कोनी होगी। तू मेरी माने है? के कोनी मानी आज तक, बता। मैं तो बनाऊंगी भाई, तेरे पर जो बने वो कर लिए। मैं फोन भी रखवाना छुटा दूंगा, तेरा भाई ने बुलाऊं, तेरा बाप ने बुलाऊं। मेरा भाई ने बुला ले, चाहे तू किसे के बाप ने बुला ले, मन्ने कोई दिक्कत वाली बात कोनी। उनने बेरा मैं रील बनाऊं, इसके बिना मैं नहीं जी सकती। देख बेशरम बेहूदी। तू बेशरम है, थारे घर के बेशरम है, तू घटिया। तेरा बाप की भी शर्म कोनी। तेरा बाप की शर्म है। हैं? मेरा बाप की शर्म, जिबे तेरा गेल लड़न लाग रहा हूँ, जिबे तन्ने कहूँ। हाँ, वो है तो कहण लाग रही हूँ, घर मेरी गेल बसाना, अपने बाप के बहकावे में आकर मेरे गेल लड़न की कति जरूरत नहीं। बड्डा आदमी है। हाँ, तो बड्डा आदमी है तो। संस्कार में रहना ही फायदा हो है। कोना रहंदी बस। तू खामखा इस घर का कोठा बनवा, तो क्या कोनी रहंदी? अच्छा, मैं कोठे बनाने की बात होगी के? अरे तो घटिया लुगाई, मैं कहण लगा, बात मानदी क्या कोनी, माड़ी मोटी शर्मा ले। कोना शर्मा। जिब जिस चीज की दिक्कत है इस घर में, वा दिक्कत तू करने की कब है? जिसने मेरी चीजा तै दिक्कत है, वो मेरे तै दूर रहो। इसके तै दूर कुकर रह लेगा बाबू, अर कुकर दूर रह लूंगा मैं? क्यां तै बाबू? मन्ने भी दिक्कत है। बाबू ने शर्म नहीं आती, चुबारा में चढ़ के बहुआं ने दिखे। अरे मारूंगा थोड़, सड़क फेंकेगी। बाबू कै चढ़ गया चुबारा में, बकवास करे। तने कई बे कह ली या बात, मारूंगा, मारूंगा। चल तू मार, अपने आली दिखा के दिखा, जैसा मर्द है तै। मैं सच्ची मार दूंगा मैं। मैं न्यू कहूं के छेड़ता जागा हिसाब तै। मन्ने बेरा तेरे चौकी थाने दिखेंगे। इस ताकत नहीं आंदा कहीं मैं भी। हाँ तो कुछ भी दिखे, मेरी सेफ्टी ती बहुत कुछ है। के इतनी सेफ्टी थी, बता, के सै? तू चाल ना, अपना काम करे ने, बेहूदा माणस गिरा होड़ा। तू है। हाँ, मैं तो सूं। उघाड़पणा खंडा रखा तने सारे घर में, आए गए घरां की, आई गई। तू आए गए घरां का, मेरे ती कहण की जरूरत नहीं, म्हारे घर क्यां के बारे में कुछ भी नहीं कह देगा। इसे लक्षण दे रखे सै। अच्छा, जिसे दे रखे उसे ठीक दे रखे सै। थारे ढूंढ में आण जोगी ना थी मैं। कितना घटिया गिरा होड़ा खानदान है, मन्ने नहीं बेरा था। मैं न्यू कहूं ओटे तू ली, ना कोनी को इतना अड़की, किते सूटकेस में घाले पावर है, बर्दाश्त मैं कर रहा हूँ। क्यों करे फिर तू मन्ने बर्दाश्त? मार दे धक्के। शर्म आवे है। क्या नाम की शर्म आवे? तू छात पर चढ़ के अपनी लुगाई ने इसी इसी बात कहण लाग रहा, कोठा बना दिया, न्यू कर दिया, फलाण कर दिया। कोनी बेशरम, सर पै तै लत्ता कोनी उतरया मेरे। मैं न्यू कहूं घटिया फालतू ना। आ तू। मैं न्यू कहूं, आज तो पहली गलती छोड़ दूं तने। ना छोड़े क्यां तै, ठा ले ट्यूब ईंट। फोड़ दूंगी भोभरा तेरी सासू का। ए घटिया। तू घटिया। तू होगा उघाड़ा, तेरी माँ रांड उघाड़ी, तेरा बाबू है। ए घटिया गिरोड़ा खानदान की। मैं न्यू कहूं। अरे ओ लाडी साहब, उरे ना। हाँ। बैठो। के पंचायत चल रही थी ऊपर, के कलह माच रही है? के बात, अड़ोसी पड़ोसी जमा ए ख्याल कोनी के? के पंचायत माचा थी बाबू, वा फोन आली ए बात थी। अरे मांदी ने मूंदी बना लेण दे, तू भी खामखां की छोटी छोटी बातां। आजकल तो देश की शर्म उतरी है, सारा ही देश बनावे है। वाह बेटा वाह, छात पर जांदे ने हो गया रांड का गुलाम, हैं? अरे किमे शर्म कर जो। मैं कित्ते को गुलाम होया, मेरी जान मरण में आ रही है, मैं छात पर तो फका दूंगा, सारा कुणबा काट में पाया जाएगा, भीतर पाओगे थाना में कुड़ू बैठे सारे बलियान मलियान में। कोई किमे ना पावे, फिर ये चिलत्तर मेरे पे भी ना उठे जा, ना हमने कदे देखे ना करे। ओ बाबू, मन्ने नहीं बेरा, तू बेसन खाकड़ खा टपा दे इसका, घरां चली जागी। जाए घरां, फिर समझाई को जाने। मैं ना पींदा, पी रखी सै सा। कि के समझाऊं? समझा तो ली, सर पै आवे सै अगली, बता। तो फोड़ दे सुसरे ने, उसने ढोबरे ने फोड़ दे, जरूरी हो रखना। इतना सस्ता कोनी आंदा ज्यूकर कहवे सै। 50-60 हजार रुपया ले रही सै। 50-60 का यो फूटेगा। और जब में बड़ी बात हुई तो इसका कुणबा जोड़ लिया तो 50-60 का और लेके देना पड़ेगा। लाख रुपया सीधा झूठ सै माँ। पहले तो कदे ना डरा था, बहू ने के बढ़िया कस के बोल दिया, डर लग गया तुझे पहले। माँ, मैं डरदा कोनी, मैं थारा मारा जी पतलावे है मेरा, मान जाओ। म्हारी म्हारी के करे था? न्यू कह दे ना, मेरे बस की कोन्या, कोन्या समझाई जांदी मेरे पे। ना तेरी माँ भी सै, काढ़ जो सास दिखा। मैं मेरे हिसाब से समझाण लग गया ना। क्या समझा? थारा सारा कुणबा सांस चढ़ जाएंगे, भाजे भाजे हांडोगे, हांडोगे आड़े पंचायती आए। मन्ने ये बात करनी पड़ेगी इसके बाप ते। देख ली थारी तो बाट, थारे पे कोनी सुलझे यो। मैं देखूं दिखा की ढाल करेगी यार। इसका बाप ने कोसा बेरा कोनी होगा इसके लक्षणां का। आई तोड़ तै है, न्यू कह हर ब्लैक सिक्का बाप घर कर आप करे। ले ना तू एक बार। ये चाह बना रखी है तने। के बात सै, हमने खाण पीण का कोनी बेरा, अक थमने बनाण का कोनी बेरा, कितनी बार समझा ली। के माखी पड़ गई इसमें? चीनी ना गेर रखी, ना उबाल रखी है। माँ, मन्ने तो अपनी तरफ तै अच्छी बनाई थी, बाकी किमे कमी रह गई हो तो दूसरी बना दूंगी। बस न्यू ए नाश ए करण सीखोगी, दूसरी बना दूंगी, सामान कोनी लागता। अक तेरे बाप ने म्हैस बांध रखी है, अक बना जा अर खिंडा जाओ। मैं पागल कर दी ना तो भाई मैं। वा किसे दिन की नहीं, अर इन्हें समझाऊं, तै न्यू कह देगी, दोबारा कर दूं, दोबारा कर दूं। सारा काम एक सा हो रहा, सारा सांग एक क्वालिटी का है यो। ना रे, मन्ने के बेरा था, हैं? अब पहले आवेंगी, बहू काटेंगी लहू, साची बात सै यार। कढ़वाए जाए लहू। लकड़ेंगे, हाँ, टेम नहीं पकड़ा लिया लकड़ेंगे। ढंग इनका एक कोना बसावा। अर स्याणा, मैं तो न्यू कहूँ, सोनिया खातर कोई देख के बढ़िया छोरा, और उसके पीले हाथ कर दे, ना आड़ै रहेगी ना वा, अथवा भी इन्ने वर्गी हो जाएगी। ठीक है, ना, सवा मेरी बेटी पे। या बात मेरी माँ की मेरे समझ में आ गई, वा छोरी भी गलत फोन पकड़ा था उसका, उन्हें ला रहे थे, ठाली टेम बोला, तू बना रही। ठीक है, उसके लक्षण वा भी सीखेगी, कोई दिन पाछे वा भी कोई भाई ने बड़ा फोन लेके दे दे, मैं ही बनाऊंगा आईडी। चिंता मन्या करे, या तो मैंने उस दिन देखी, उसे दिन ध्यान में बैठा ली थी। पांच चार जगह जिक्रा कर रख्या सै, इब न्यू तो खड्ड में तै गेरी ना जा। कोई बड़े सिर का रिश्ता दिखा जी देता हाथ पीले करूं, अक मन में आवे उसे गैल कर दूं। मैं तो न्यू सोचा करती, बहू आऊंगी, जुणसा काम सीख रही होंगी, इसने भी सिखा देंगी। मन्ने के बेरा जुणसा सीख रही है, उसने भी बुलवा हाँ, तो सिखाण लाग रही रे। हाँ, यू से काम। यो खोसड़ा देगा हाथ में बनवाण लाग रही, रील और के सिखाऊंगी ये। मन्ने तो इसा घर किसे का नहीं देख्या, जिसा म्हारा हो गया इन बनड़ियां के आए पाछे। सबकै बहुआं हैं अर सब सुथरी ढाल रहवैं हैं। मैं करूंगा इसके बाप तै बात, नू के पैर पड़े है, कत्ता है, नू ओटे जावांगे, घुटे जावांगे, मैं माना तो। करे जाए, सारी उम्र टेक के जाइए अपनी पगड़ी। अरे तो मन्नै नू बेरा था के किसी औलाद निकलेगी? मैं इनका माँ बन रहा था, लाख नक्शे देख लिए, मन शक्ल देख ली। चाह बना के दे दे तेरे सुसरे नै बढ़िया सी, मैं संसा में बांध दूंगा एक बार। इस बुड्ढे का तो किमे न किमे जाप्ता बांधणा पड़ेगा, न्यू कोन्या मानै ये। यो ब्याह में करवाया होगा पेंट। क्यां तै इज्जत के झंडे गाड़ण लाग रही है? के बात होगी? बहू समाज में बेइज्जती करवा दी तन्नै। मन्नै ऐसा के कर दिया? तन्नै ऐसा के कर दिया? सारा एक कांड की जड़ तू सै। जब तू मेरे की ढाल रह ले इस घर में, तो ये इतने बोल जा? मेरे पे तो कोनी रह्या जा जीजी, सिर पे तै लत्ता तार के छोरी अपने घर में रह सके, ससुराल में कोनी। और मैं तो आज तक कदी अपने पीहर में भी कोनी रही। हे भगवान, तेरा यो ज्ञान का पिटारा, यो मन्नै लेके बैठेगा। ए रजनी, कौन सी दुनिया में रह है तू? देख अपने आप नै, तेरी हालत देख, किस तरीके तै तड़के तै लेकर सांझ ताईं नौकरानियां की ढाल लागी रह है, इनकी सुणी जा है। के बात, किमे खोट कर राख्या सै तन्नै? सुणने तै कोई इंसान छोटा हो जा है जीजी। अर यो घर म्हारा है, हमने क्यूकर बसाणा है, या चीज हमने सोचनी पड़ेगी, ना कि कोई पड़ोसी सोचेगा आके। तो न्यू दब के बसाओगी? न्यू ढूंढ बस्या करै? हम अपनी मर्जी की जिंदगी जी ए नहीं सकते, हैं? जब तक बड्डे छोटे घर में हैं, वे कहेंगे भी। अगर वे चले गए, फेर हमने कौन है कहणिया? कित्ते ना जा, जवान पड़े हैं, हमने मार के मरेंगे वे। मैं न्यू कहूँ, जुकर मैं कहूँ, न्यू चाले, जिंदगी मौज में कटेगी तेरी। मैं तो जीजी थारे तै समझाऊं हूँ, किमे कोनी रख्या इन बातां में। अपने माँ बाप की सेवा करोगे ना, तो सब किमे मिलेगा थमने। तो सेवा करण मैं के ईंट मारूं सूं के, पर मैं जिस हिसाब तै रहूं, उस हिसाब तै तो मन्नै रह लेण दे ये। क्यां तै ना जीण देते? और ऊपर तै सुसरा का तो बोलण का कोई हक ए कोनी होंदा। अच्छे अच्छे बोले हैं, जे या बात थारे बाप की इज्जत पै आवै। तो इज्जत आला मन्नै, मैं भाज गी किसे नै लेके? चलो, बात तो थारी सोच है, लेकिन गाम समाज आले देखे है ना, अक सिर पै तै चुन्नी तार के बहू छत पै वीडियो बनाण लाग रही है, तो बाबू नै तो गुस्सा आवेगा ही। बाबू गाम अपनी समाज आले रोटी दे के जा, घर के राजी होने चाहिए, बात खत्म। तो जब तेरे घर के भी राजी कोनी जीजी, जरूरी है तन्नै इसे काम करने? ए बेबे, मैं तेरे तै समझाण आई थी, तू मेरे सिर पर चढ़ गई। शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, मैं के कहण लाग रही हूँ तन्नै? मैं तो समझण लाग रही हूँ, लेकिन थम भी एक बात समझ लो, या ससुराल है थारी, मायका कोनी। आड़ै जिस तरह माँ बाबू राखेंगे ना, उस तरह रहना पड़ेगा। देखण गए जब के कह के आए थे, बेटी बना के ले जाएंगे, कह के आए थे कि नहीं? तो बेटी बना के तो रख रहे हैं, और किस चीज की कमी लागण दे रहे? पहरण नै लत्ता दे रहे, खाण नै रोटी दे रहे हैं, और इस तै बत्ती के चाहिए? तेरे ती कुछ कहना, भैंस के आगे बीन बजाना है, जाके मेरे खातर कॉफी बना दे। अभी बनाऊंगी। इबी भी नहीं। रजनी। हाँ जी। लग गया टाइम अपने धणी के पास बैठण का। इब थमने बेरा ही है, घर में इतना काम हुआ है, वो भी करना जरूरी है। और हम? थम तो हो ही, थमने छोड़ के कित जाऊंगी मैं? काम साल के 12 महीने चला करै, ठीक है? और ये जो टाइम है ना, ये कभी कभी मिला करै। ये सुना है, जिंदगी में शादी एक ही बार होया करै। के बात, तू नाराज सी क्यों हुई बैठी रह रहा है? जो कुछ कहना सुनना है, बोला कर। किमे बात ए कोनी, थमने बेरा है, मन्ने ज्यादा बोलना पसंद कोनी। कैसी बात कर रही है रजनी? आज पहली बार तो बात नहीं कर रहे आप ही बैठ कर। बस घर का की याद आ रही है, मिलने का मन कर रहा है उनका। तो तू मुझे कह दे और मैं तन्ने मिला लाऊं। ना ना, उरे की भी तो जिम्मेदारी है मेरे पर, उन्हां ने कौन संभालेगा? भड़क पाल रही है किसी चीज की, बता नहीं रही। जद ऐसी कोई बात है ही नहीं, तो मैं थारे ते बताऊं के? है नहीं कोई ऐसी बात। क्यों खामखा अपनी कसम खुआ दिया करो थम मिनट मिनट में? मन्ने कह दी ना, इसी किमे बात कोनी। अर थम लेट जाओ, मैं थारे पां दबा दूंगी। पां तो पाछे दबा दिए, पहले बात बता, के है। तेरा ये चेहरा उदास उदास मन्ने पसंद कोनी। तो जब बात कुछ है ही कोनी, मन्ने कह तो दी मेरे घर का। अरे कसम खा के, कसम खवा दी, इब भी नहीं बतावे। ले भाई, तन्ने तो अपना धणी भी प्यारा नहीं है। या बात कोनी, थम तो खामखा सिर पर चढ़ के नाचण लाग रहे हो। फिर मन्ने बता दे बात क्या है। बात यही है कि माँ अर जीजी। माँ जीजी के? माँ जीजी काल मार्केट में जाण की कहवै थी अर फिर पीसे मांगे थे थोड़े से, तो थम अगर हो तो दे दो। सैलरी मिलेगी 1 तारीख नै, दे दे। ठीक है। अर फिर तू इस चीज की भड़क क्यों पाल रही है? भाई से ले लेती। अच्छा। माँ तै कहती, हरीश दे देता। जेठ जी धोरै नहीं होगे वे, जदी तो उन्होंने मेरे तै कही होगी ना। चल, छोड़ तू, तू नहीं बतावै बात, समझ गया मैं तेरा। तू ज्यादा संस्कारी बना है। इब कित जाओ हो? क्योंकि प्यार से तो तू बात करै नहीं, बात गोल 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 घुमावै है। पीसे की म्हारे घर में कमी है? माँ तै एक बार कह दे अर बापू दे दे तन्ने चेक काट के। ठीक सै जनाब, जो तुम कहो हो सब किमे सही है। इब थम कित जाओ, आराम तै बैठ जाओ, मैं रोटी लाऊं हूँ घाल के। ए बेटा रेखा, पाणी लेइए गिलास। हाँ, लगी हो। बुढ़ापा आ गया। ए बेटा, एक कप चाय और बना दिए। शर्म नाम की तो चीज ए कोनी, बेशरम बूढ़े, एकली बहू ने देख के न्यू छेड़्या करे। क्या हो गया बेटा? के करण लाग रही मेरे बाप तै? बाप तो मैं ना कहती तन्ने, मैं तेरे बाप के लक्षण कोना देखे। पाणी का गिलास मांगे तो हाथ पकड़ लिया। चुप कर ले, यो थी खानाबदोश लुगाई, यो एक काम बाकी रह गया था के इब? मैं गलत ना कहती, तन्ने मेरे ऊपर भरोसा कोन्या। म्हारी इज्जत ना करती, कम तै कम अपने माँ बाप के बारे में सोच ले, सोचेंगे तो के सुनेंगे? तो अपने बाप ने समझा ना। ए भाभी, तू इल्जाम ना लगा मेरे बाबू पर, आज तक गांव में कोई उंगली उठाने खातर कोनी आया। मेरा हाथ लगाने की जरूरत है ना। इल्जाम लगाया। बहुत किताब मत ना, एक और लफ्ज बोल दे तो। चाले पाट के भाई। मतलब, तू ही मेरे गेल्या न्यू पड़ेगा? तन्ने अपनी लुगाई की इज्जत प्यारी कोन्या? अरे, मैं थूक दाम जानू तेरे लक्षणा ने भी, अर मेरे बाप ने भी। तेरा बैग पैक कर और खाज दे। हाँ, हाँ, मैं तो रहूं भी कोन्या इतने गिरे होड़े घर में। हम कोनी, तू सै, जो इन फोन में देखे सै, जो सीखे सै, वो लक्षण म्हारे घर में कर दिए तन्ने। तन्ने आज बहुत बड़ी गलती कर दी है, इतना हाथ ठा के मेरे ऊपर। इब तू देखेगा, मैं करूंगी के, के सड़ते हांडोगे सारे के सारे। पहले बताण लाग रही हूँ। पहले कर देनी चाहिए थी, बहुत लेट हो गया गलती करने में मैं। गलती करने में लेट कोनी होया बेटा, इतना समझ में आ जाएगी मैं। भाई के बात देख रहे हैं? लिकड़। लिकड़ जा, जा। अपने, अपने खसम में। लिकड़ जा। ए भाई। एक मिनट, तेरी रात नहीं मार। ठीक ना, दइए दोबारा। मन्ने बाबू पहले कही थी, तेरे मेरी बात समझ में कोनी आई। के बात समझ में आवे? ब्याहणा तो था, हमने के बेरा था इसी खप्पर भरणी आवे। या जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, इसके लक्षण मन्ने उसे दिन देख लिए थे, इसके चाल चलन ठीक नहीं थे, खप्पर भरवाणी है या। ये ढाल की औरत है, क्यों तो महाभारत होगी। पूरे गांव में इज्जत थी तेरे बाप दादा की, और सुनेगा तो कोई के थूकेगा म्हारे ऊपर, हैं? माँ, कहण दे दुनिया ने, मन्ने बेरा मेरे बाप का। और संभाल ले उसने, किते रेल तले नाड़ दे ली ना, खिंचा खिंचा हांडेगा सारा कुनबा। ये ढाल की मारया करे, मेरे ना है। हरीश। शर्म वाली लुगाई मरया करे। मन्ने किमे ना कही बेटा, बस। स्याणा। बाबू। आपने सफाई देने की कोई जरूरत कोनी। हमने बेरा। जानता कोनी मेरे बाप ने। अब मेरी माड़ी किस्मत थी। तो ये ढाल की आए गए घरां की म्हारे घर में आ गई। और मन्ने बेरा होंदा इसका पहले, मैं कदे ब्याह की ना भरूं। कोई बात कोनी बाबू। भाई, बरते पे बेरा लाग गया करे माणस का किसा है। माँ, जो किमे बनेगी ना बन जाएगी। मन्ने बेरा इस ढाल के के करेंगे। 10-15 लाख रुपये ले लेंगे, ब्याह जो खर्चा लाग रहा है। ये धंधे टोह रखे दुनिया ने। बेटा, मैं इसका तो कुछ कोनी करे। कोर्ट में चली जाए, केस कर देगी। एक बार संभाल दे बेटा। माँ, के संभालनी है इसी सी? बेटी, सारे कुनबा का की बांध देगी। इसी बीरबानी तन्ने कोनी बेरा के कर दी, के कर देगी। जो किमे होना था ना, हो गया। इससे फालतू के करेगी? एक बेटा स्यामी उसका बाप का ऊपर आलम लगाण लाग रही वा। और बाप के स्यामी, और माँ के स्यामी, उसके बेटा ने पीटण लाग रही, बता। टुक्कर मारा देख न, देख ले कितना आंगा ले रही है, और काम करदे ने इसके हाथ कट गया। कदे सोची नहीं माँ कि भाभी इतनी नीचे भी गिर जाएगी। ये तेल ताक खुल गई। सही है। कोई मैं इसकी रिपोर्ट कटा आऊँ बाबू चौकी में। भाजी घर छोड़ के किते किते। आजा माँ। हमने तो डर लग गई जैसे रोड़ा था। कोई नहीं बाबू, मैं चाय बना दूँ। आ जाओ, अंदर आ जाओ। बस न्यू क्यों करो, हमने बेरा है कौन किसा खड़े हो जाए। या एक कसर रह रही थी, या भी दिखा दी। माँ, जेठ जी। मौसा राम राम। ठीक सो? क्या है? हाँ, बस, बस बेटा, बस। राम राम जी। राम राम। के लेण आई आड़ै? देखो जी, इसके कानी तै हम माफी मांगां हैं। मेरा पूरा परिवार शर्मिंदा है मौसा। आगे कोई गलती करे ना, बस ये धरती में गाड़ दियो। तेरा बाप नहीं आया के? मौसा, बाप की तबीयत ज्यादा खराब हो रही है। इस बेहूदी ने कौन धरती में काटणी आया? देखो जी, मैं माफी मांग गड़वा देगी सारा कुणबा ने या। आगे कोई इसी गलती ना करां, दाऊ समझा दी है। जे आगे इसी कोई गलती करा ना, बेशक धरती में गाड़ दियो, हम इसके कोई उलाहना नहीं देवां। प्रमोद, इस लुगाई ने नू पूछ, इसकी के इच्छा नहीं पूरी करी, खाण पीण तै रोकी, ओढ़ण पहरण तै रोकी हो, हैं? एक इसको फोन की पाबंदी थी, ये रील ना बनाया करे, ये फोन का आगे नाच्या ना करे, उसे बात खातर इसने इतनी बड़ी बात कर दी, मेरा बाप पे इल्जाम लगाया। माड़ी मोटी शर्म आई के, तेरा धर्म का बाप सै यो। भाई, समझाई थी हमने जीजी, लेकिन जीजी के समझ में ना आई। नू कहा है कि मैं तो खुल के जिंदगी जीऊंगी, मैं पाबंदी में कोन रहूं। भाई, खुल के जिंदगी अपन और किते जी लिए, मैं प्रमोद हाथ जोड़ूं सूं, मैं पैर पकड़ लूं जाके। पां मैं पकड़ लूंगा, क्यों म्हारा सारा प्रमोद, तू तो पां पकड़ लेगा और तेरे जांदे या फेर वो कामां पै आ जाएगी। हैं, इन्ने मेरे बेटा का भी धक्के मार दिया अपने खसम का। भाई, उठा ले, इसका शर्म जतरा आदमी। ना माँ, मैं आगे तो कोई गलती कोना करूँ, बस आखिरी बार मन्ने माफ कर दो, एक बार मौका दे दो, शिकायत का मौका कोना दूँ। रंग ना पलटे घणे, तू ना बोलण लाग रही है। अरे भीतर का डर बोल रहा, जो अपन केस करया था पुलिस से, तू के सोचे थी? लुगाई लुगाई की चाल सै, अच्छे अफसर भी घणे सै, सच्चाई छुपी नहीं रहा करे, सच्चाई भी चाल्या करे, ईंट मार बात है तुम्हारे। हरीश, बस वो कहा करे, सवेरे का भूला सांझ ने करणा आ जा ना, तूने भूल्या नहीं कहा करे। गलती मानने लाग रही है, इसका बाप देख इतना शरमा रहा है, आया भी कोने बेचारा, इसका भी अक्ल लाग रही है। रहने दे, अपना केस ठा लेंगे, रह ले बेटा आराम से। और बेटा, ये ब्याह हो रहा है, कोई बूढ़ा बूढ़ी का खेल कोने, तड़के ब्याह कर लिया है, रात छोड़ दी। हाँ बाबू। कर दे माफ इसको। माफ कर दो मन्ने। बस बेटा, ये भी बस। फोन बाजण लाग रहा है, इसका घरां कोनी बड़ी है, ये तो पहले फोन खुड़कण लागे। फोन दे मन्ने यो तोड़। तेरा जी करा था फोन दे दिया, ना तो रहण दिया। फोन देण की किसे गया? फोन रखणे कोन दूं, और सारी वीडियो डिलीट कर इसमें तै। आज पाछे मैं ना राखूं फोन, अपने धोरे राखियो, मन्ने जरूरत कोना फोन। जितनी भी आईडी है तेरी, इंस्टाग्राम, फेसबुक, किते भी ऑनलाइन पागी या चला दी, बात ठीक नहीं रही। तेरा घरां बात करनी है, माँ का फोन तक कर लिए, मेरा तक कर लिए, कोई मना ही कोनी। ठीक। कोई ना जी, हाँ। आगे कोई इसकी शिकायत ना हुआ। बेटा। ताऊ समझा दिया इसने, बड़ी अकल आगी। आप तो चलावे थी, वो सोनिया भी सिखा दी। अक आजा रील बना दे मेरी, तेरी बनवा दूंगी मैं। चलो, हमने कोई नहीं। सरक लिया करने। चलो भीतर आ। आजा प्रमोद, बनाए माँ, चाय बना। चाय पानी बना दो भाई। ना करवा दिए।